तो मैं बोले, "का होगे?" तो बोलिस के, "सर जी गंदा गंदा करत हे।" तो मैं कहे, "चल देखा" कहिके। तो दौड़त दौड़त गेन हम, पति पत्नी दोनों साथ में, मोर बेटी हो गई। तो ओती ला आत रहिन तो सब लइका आत रहिस भागत भागत। तो हम जाके देखेन तो सर आधा एहे वस्त्र में रहिस। जब जाके देखे, मैं तो मोबाइल पकड़ के नहीं गे रहे, तू कर, ते कर, असन पूरा एहल दिखा देते। वो आ कुर्सी में बैठे रहिस हे, चड्डी पहिन के, आधा ल पहिने रहिस, आधा ल नहीं पहिने रहिस। जब हम पहुंचेन तो ऐसे ऊपर में डालिस और पेंट ल पकड़े बूठिस। मैं बोले भी कि तैं ऐसे गुरुजी हस, अइसने बच्चा ल पढ़ात हस, ऐसे बोल के, तो "का होगे, का होगे?" ऐसे बोलत हे। ओला मोला इंसाफ चाहिए, वो गुरुजी नहीं चाहिए, वो गुरुजी पढ़ाए के लायक नहीं है। ओला सस्पेंड कर देवा सर। हाँ, बोले रहिस हे, लइका मन शिकायत कर रहिस हे कि वो पढ़ाए नहीं, जब लइका मन नकल लिख के पास करवा जाथे तो गंदा गंदा वीडियो देखथे मम्मी कहिके बोले रहिस हे। तो मैं इग्नोर कर दे रहे, लेकिन जब अतना बार होइस ना, तब जाके मैं देखे तो अपन आँखी के सामने सब ला देखे। वो सर बने के लायक नहीं है, ओला इस्तीफा दे देवा सर जी, वो सर बने के लायक नहीं है।